कई का मुंह ऐसा है, जीभ जब ताई हंसती है, ऐसा लगता है जैसे 6 महीने का बालक रजाई में खेलता हो। वो एक बार एक गांव की ताई बेचारी बस में चढ़ी, भीड़ भाड़ बहुत थी, ताई को किसी ने सीट नहीं दी, तो ताई सरकती चलती चलती बस के बोनट के पास जा ली। अब ड्राइवर बोला, "ताई आजा, बोनट पे बैठ जा।" अब गर्मी का टाइम था, बोनट कौन सा फ्रिज में लग रहा था, एकदम गर्म था। ताई बैठ की बैठते ही खड़ी हो ली। और ड्राइवर तै बोली, "हरामजादे, तू भी मेरी साथ मजाक कर रहा है।" ड्राइवर बोला, "ताई एक काम करो, तौलिया लगा लो नीचे, फिर बैठ जाओ।" ताई बैठ गई। अगले स्टेशन पर जब बस रुकी तो म्हारे छम्मा तिवारी जी बरगी कॉलेज की छोरी चढ़ ली। चढ़ते ही जवान जवान से छोरे नू, "मैडम जी आ जाओ।" अब ताई को ये देख के गुस्सा आ गया, नू देख क्या जमाना आ गया। और इतनी देर में ताई ने जो नीचे तौलिया लगा रखा था वो भी गर्म हो गया। अब छोरी ने देखा, नू कह, "हो, ताई तो भारी प्रॉब्लम में है।" छोरी बोली, "ताई जी, ओ ताई जी, आप मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं अपनी सीट छोड़ दूंगी।" ताई बोली, "बैठी रहो भाई, रोई रांडो, बैठी रहो।" थोड़ी देर में वो फिर बोली, नू के, "ताई जी, आप मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं अपनी सीट छोड़ दूंगी।" ताई बोली, "बैठी रहो, कितने एक दिन सीटों पर बैठोगे, आना तुमने बोनट पे है।" आइए, एक भजन। वो एक बार एक सरदार जी कुएं में गिर गया। अब एक बाबा का भगत उस कुएं के ऊपर के जा था, तो सरदार जी कुएं में पड़ा पड़ा आवाज लगा रहे, नू कह, "अस्सी निकालो यार, अस्सी कुएं में गिर गया, अस्सी निकालो यार।" अब ऊपर सोचे, नू कह, "तेरे की, एक आधा हो तो निकाल भी लिया, अस्सी अस्सी निकाले जा।" आइए, एक ये कौन है मजनू की औलाद? ये वे हैं जिनने मेरे ते पीनी सिखाई। आहा। बड़े सोटाधारी गुरुजी है। ये सोटाधारी गुरुजी। बिल्कुल। सोटा जोर पे चल रहा है इनका। ये रॉयल स्टैग का दाई भी दबा रखा है, देख ले जी। ए गुरुजी, हमारा घर को बिगड़वाओ, इसे पीनी छुड़वा दो। सुन, यो आलेश का दोस्त। अरे, ये जो टीम बैठी है जखराना की, ये पिलाते, मैं नहीं पिलाता, ना मैं पीता, ना पिलाता। ये सारे। इधर आ रे। क्या हालत बना दी तुमने इसकी। हाँ, ले मिला ले, मैं भी मिला लूं हाथ। चल, तू क्यों मिलाई? तेरी कोई, तेरो भायलो से मैं मिलाऊं? सुन मेरी बात। हाँ। मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। खुशी गिर गई, काम ही कर गई, खुशी गिर गई, काम ही कर गई, आग ऐसी लगाई मजा आ गया। मेरे रश्के कमर। और भाई सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाला 251 रुपए देते हैं जोड़ी के लिए। सतीश ठेकेदार ट्रैक्टर वाले का धन्यवाद, धन्यवाद। और 201 रुपए हमारे पड़ोसी भी दे रहे हैं। और न्यू कह रहे हैं, छोड़ दे दारू। और चूल्हा मकोर, सासू मरगी, ससुरो चोर। सुन, दारू नहीं छोड़ू। छोड़ दे पिया जी। ना। पैर पकड़ूं तेरे। पकड़, पकड़, फिर बाद में देखांगे। सुन मेरी बात। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चालने के फायदा से तमाशे में। हाँ। तू सीधी सीधी चालने के फायदा से तमाशे में। बेशक चला जा उल्टा, ना मैं आऊं तेरे झांसे में। तू सीधी सीधी चालने के फायदा से तमाशे में। तू सीधी सीधी चालने के फायदा से तमाशे में। मैं पैर धरूं ना रासे में। हो, मैं पैर धरूं ना रासे में, तू सुन ले बोल जवाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। चाल गोरी सासरे क्यों कर रही से खराबी तू। और मेरी सासू माँ आ गई। देख ले, मेरे ऊपर, तेरे ऊपर कोने वाले ने, वाह मेरे लाल, मेरे पीले, मेरे धोले, 1 मिनट में करके काम ने। तुझे ना देख के गई वे। और? न्यू कह के गई हैं। हाँ। न्यू कह, ले बहू, 100 रुपए पकड़ और इसे नशा मुक्ति केंद्र में गेर आ, जो दारू पीनी छोड़ दे यू। देख, कई बात सोचनी पड़े हैं। तू के चाहवै, मैं छोड़ दूं? तू पहले मुझे न्यू बता, तूने दारू पीनी शुरू क्यों की? मेरै टेंशन घणी रहण लाग गई, घणी टेंशन हो जा। टेंशन के हो रही है तने? मन्नै तेरी टेंशन हो रही, कदे तू मर जा, मैं किसके लागूंगा? देख, हाँ। मैं कहीं ना मर रही हूँ। अच्छा। हाँ। तो चल, तू चाहवै है ना मैं छोड़ दूं? हाँ। छोड़ दूंगा। अगर तूने दारू पीनी छोड़ दी ना, हाँ। तो तेरी गैल चलूंगी। नहीं तो, नहीं तो। और जो हमारे बालक है ना, यू बैठा देख गंजा। इसने ही मत बनाइए। क्यों? घणा कसूता है। अच्छा, तू भी जकोई, हम तो तन्नै झेल ल्यांगे, छाती तो उसकी है जिसका तू ब्याहया है। सुन मेरी बात। हाँ। गुरु जी, नहीं, नहीं। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। जेठ मेरा 10 पढ़ रहा सै, मेरा देवर बीए पास। भूतनी का, भूतनी का, भूतनी का अनपढ़ रह गया है, हे जाए रोए। भूतनी का लुल्लू रह गया है, हे जाए रोए नरोक दिए छाड़े। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा जहाज चलावे है। क्यूकर, क्यूकर? जहाज। पति तेरा, पति तेरा, बेवड़ा है। पति तेरा ट्रैक्टर चला देगा। हे भाई रोए न रोप दिया था, पति तेरा ट्रैक्टर चलावे। अरे भाई रोए न रोप दिया चाले। हेलो, ओए। हाँ। मेरी बात सुन ले, छोड़ दूंगा। हाँ। तीन शर्त है मेरी। क्या? और बिन छोड़े काम चल जा तो और ज्यादा बढ़िया है। शर्त बता तू। शर्त बताऊं? हाँ। सुन ले फिर। सुना। पहली शर्त मेरी या। क्या? देख, कदे कोई ब्याह शादी हो ना, तो पीऊंगा। चल ठीक है, पी लिए जा। दूसरी शर्त मेरी या, कोई बार त्योहार, होली, दिवाली, धुलंडी, खुशी का टाइम हो, पीऊंगा। रहन दे मका। ना, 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 माननी पड़ेगी, पीऊंगा। चल ठीक है, ये भी छोड़ दिया, जा। और तीसरी शर्त मेरी या, जब मेरे मन में होगी, जब पीऊंगा मैं तो। ओए, ऐसी कोई शर्त नहीं है, तू नहीं पिएगा, नहीं पिएगा, नहीं पिएगा। पीऊंगा। नहीं पिएगा तो मैं जा रही हूँ। जाइए मत ना, तू सुन, दूर मेरे तै जाइए ना, मेरा लिकड़ कालजा जावे। लीले की मम्मी, लीले के पापा, लीले की मम्मी, लूलू के पापा, रे धोले की मम्मी। क्या है? तेरे बिना ना रोटी भावे। अपनी पोजीशन तो सही कर ले। Oh, sorry, I am understanding your feeling, but आजा। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। सुरेश मान, मैं पसंद करूँ ना पीवणिया घर आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। छोड़ दी पीणी ले गोरी इस गांव मंदोले आले ने। तो ठीक है, ला घर की चाबी दे। अरे चाबी, मैं चाबो सूं, चाल। तो चाल। तोड़ दिए ताले पुले। चल। चल। चल खोलूं घर के ताले ने। ओ, चल खोलूं घर के ताले ने, ना दे दे मन्ने चाबी तू। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी। ना जाऊं। चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी तू? चाल गोरी सासरे, क्यों कर रही सै खराबी? लगता है मुझको ये, ओ, लगता है मुझे ये जुदाई मार डालेगी मुझको ये, मुझको ये, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी। गाम सुण्या।